संगवारी हो, मोर जो है डायलॉग ये प्रकार से हवय, ओए छत्तीसगढ़ का टूरी टाई लोग, जब माइला साला तुम लोग करिया करिया खसमांडू टूरा का थोथना को निहारोगे, लेकिन अपुन का थोथना को नहीं निहारोगे साला तुम लोग। जय जोहार अउ राम राम संगवारी हो, फिर से स्वागत है मोर एक नया ब्लॉग मा। अउ आज हमन ह जावत हवन ओपी भाई के इंटरव्यू ले बर डोमसरा गांव। हमर गांव से मात्र 8 किलोमीटर हेवय, त आप मन बने रहिहा, ओखर जाके इंटरव्यू लेबो। अउ अच्छा अच्छा थोड़ा कॉमेडी हवय, त कॉमेडियन है, त कॉमेडी टाइप के बात करबो ओखर में, अउ आप मन ला मजा देबो संगवारी हो। तो तब तक बने रहो मोर कवर्धा सीजी इंटरव्यू मा, फिर निकलथन हमन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, देख सकत हो आप मन, लइका मन स्कूल के छुट्टी हो गए, घर जाथे। हेलो कहि दव भाई, चल ठीक है, मिलथन आप मन से। हमन विजय भाई संग निकल गए हन वीडियो बनाए ला। हेलो संगवारी हो। एक्टर के घर जाबो अउ जाके आगे के गोठ बात करबो हमन, वीडियो में आप मन ला दिखाबो, त आप मन बने रहो। त संगवारी हो, हमन सुबह के बस्ती अंदर पहुंच गए हन, आप मन देख सकत हो। संगवारी हो, हमन पहुंच गेन डोमसरा, आप मन देख सकत हो। यहीं से जाथे संगवारी हो, ओपी भाई यहाँ। जय जोहार संगवारी हो, हमन पहुंच गए हन ओपी भाई घर। आप मन ला देखाथन, गोठ बात करबो अउ आप मन ला मिलाथन ओखर से। त आप मन बने रहा मोर KWD CG interview channel म। हम गाड़ी ले में रख देन संगवारी हो, अब चलथन घर के तरफ। ये देखो संगवारी हो, ऐसे टाइप हे, ये दरवाजा है। ये हवय ओपी भाई के घर, जैसे कि अम्मा अभी खाना वाना खावत संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ पापा ह दुकान साइड गइस हवय। अउ ये हवय अम्मा मन के पुराना घर। बड़े भैया ये खाना खावत हे अभी। जय जोहार संगवारी हो, आज शौक में जो चिकन बनाए हे पापा लाइस त। ये दे। चिकन खा संगवारी हो, आपो मन खाहा का? चलो ठीक है, त गोठ बात करबो संगवारी हो। भाई अभी खाना खाथे, आप मन बने रहो। अउ ये हवय भाई के नवा घर, अउ ये ट्राईपोड भाई के, जेन म शूटिंग करथे, शूटिंग वूटिंग होवय, खाना खाथे। जय जोहार अउ राम राम संगवारी हो, मैं पहुंच गया हूं ओपी भाई के पास। संगवारी हो, एक ऐसे उभरता कलाकार है, एक ऐसे कॉमेडियन है हमर कवर्धा जिला के ये भाई हा। त भाई संग गोठ बात करबो हमन हा। आप मन बने रहो मोर KWD CG interview मा। अउ ये मोर लाइफ के फर्स्ट इंटरव्यू है संगवारी हो, त गलती होही त मोला क्षमा करहा अपन छोटे भाई समझ करके। त चलो गोठ बात करथन। त भाई जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। जय जोहार भाई। त संगवारी हो, जय जोहार आप मन ल भी। त भाई आप मन सबले फर्स्ट अपन नाम बताओ अउ आपके फैमिली म कौन कौन रहिथे अउ के मेंबर होथव अउ आप मन पढ़ाई कहाँ से कहाँ तक करे? संगवारी हो, सबसे फर्स्ट त मैं बता दूं कि मोर नाम जो है, रियल नाम जो है ओम प्रकाश है, और मोर ओपी नाम जो है ओपी सिंह एक्टर नाम से चलथे। मोर इंस्टाग्राम आईडी है, फेसबुक आईडी है, यूट्यूब है। तो ये ओपी सिंह नाम ह मोर पड़िस हवय मोर स्कूल से जो है, तो वही में ले जो है वही नाम से चलात हूँ। बाकी ओम प्रकाश नाम ला बहुत कम ही जानथे। हमन जोन है फैमिली में जो है पांच मेंबर हवन, त एक झन के, मोर बहिनी के जो है शादी हो गए हवय, और एक झन जो है पढ़ाई करत है, और भाई में जो है मही बस हूँ, और मोर अम्मा पापा है, मतलब पाँच झन हवन। अब एक झन नइ हे, चारे झन हन अभी। और बात रहिस मोर पढ़ाई के, त पढ़ाई तो मोर जो है संगवारी हो, मैं ह पहली तो मैं ह प्राइवेट में पढ़े, ओकर बाद सरकारी में गए, सरकारी फिर मैं ह कवर्धा में पढ़े, ऐसे ऐसे करके बहुत घूमे फिरे और दोस्ती यारी में थोड़ा बिगड़ गए संगवारी हो। 10वीं के आसपास में आए तो 10वीं 11वीं में, त मोर सही पढ़ाई कहिबे तो यहाँ तक 11वीं तक होए संग। संगवारी हो, बहुत अच्छा अपन घर परिवार के बारे में बताइस हवय अउ अपन पढ़ाई के बारे में बताइस हे। आगे मैं पढ़ते हैं, लेकिन घुमई फिरे में बहुत बिगड़ गए रहे, मती ज्यादा। तेकर सेती मैं छोड़ दे, थोड़ा ध्यान हट गिस, तो ओकर बाद फिर कुछ साल तक के बाहर गए, बाहर ले आए के बाद जो है ये वीडियो के लाइन में आए, थोड़ा जानकारी होइस वीडियो से, ये होथे, वो होथे, इसे भी इसका। भाई, आप मन कौन गांव में रहिथव अउ आप मन के जिला कौन से पड़थे, ये हमर संगवारी मन ला आप मन बताए के कोशिश करव। त संगवारी हो, मैं हरव कवर्धा जिला के, अउ मोर गांव हवय जो है डोमसरा है, ब्लॉक पंडरिया है। एक बात अउ पूछथन कि ये भाई ह कैसे टाइप के एक कैटेगरी में पहुंचिस हवय अउ का सोच के वीडियो लाइन ला पकड़िस हवय, अउ ये भाई ह तो अब बातचीत करथन पूरा वीडियो के बारे में, यही भाई बताही, यूट्यूबर है तेन ला, इंस्टाग्राम में जेन फॉलोअर है तेन ला। आप मन जैसे कि मोर स्क्रीन में देखथव, इंस्टाग्राम में एखर इतना फॉलोअर है, ओपी सिंह एक्टर करके। त भाई संग अउ चर्चा करथन संगवारी हो। भाई कुछ त संगवारी हो, सबसे फर्स्ट मैं बता दऊँ कि का सोच के आए हूँ। त मोर बहुत पहली बचपन से ही थोड़ा थोड़ा इंटरेस्ट रहिस हवय एक्टिंग में, डांस में, हर एक चीज़ में। त वही सब धीरे धीरे आए हूँ। यूट्यूब में जो है मैं बहुत पहली तो वीडियो बनात रहे 2017 में, लेकिन कुछ कुछ वजह के कारण जो है मैं बंद कर दें। ओकर बाद बहुत दिन बाद जो है फिर यूट्यूब में आए हूँ। त फिर वही साथ सपोर्ट नहीं मिलिस संगी साथी के, त मैं यूट्यूब में बंद ही कर दें। त फिर इंस्टाग्राम में आए हैं, इंस्टाग्राम आईडी भी बहुत सारा कपड़ा चेंजिंग के वीडियो बनाओ, तो सब ह नहीं चलिस हवय। त अचानक जो है मोर माइंड में आइस हे कॉमेडी बनाए जाए, रील भी, और लॉन्ग वीडियो तो इसी भी बना नहीं पात हूँ अकेला में। त फिर इंस्टाग्राम में स्टार्टिंग करे और कंटिन्यू मेहनत करत गए, त आप मन के जो है मया दुलार अच्छा से मिलिस, त बनाते गए मैं ह। त जैसे कि भैया आप मन तो, मैं सुने रहे कि आप मन ला यूट्यूब स्टार्ट करे लगभग 8 साल से लगभग कुछ इसने हो गए। हाँ, मोला जो है संगवारी हो बता दऊँ कि मैं 7-8 साल हो गए मोला यूट्यूब में जो है, बहुत पहली के मैं बनात हूँ। हाँ। त आप मन देख सकत हो संगवारी हो, लेकिन हमर बड़े भैया ओपी भाई ह सक्सेस के लाइन में मतलब आ गे रहिस, एखर चैनल ह मोनेटाइज हो गे रहिस, लेकिन कुछ कारणवश ऐसे ही कुछ अपन बीच झगड़ा लड़ाई के वजह से भाई ह वो लाइन ला अभी फिलहाल तो छोड़ दे हवय, लेकिन उतना भी ज़्यादा नहीं छोड़े हवय। एखर मेहनत अभी भी जारी है संगवारी हो, काबर के अब खुद के मेहनत से, अपन अकेला ही मेहनत से वीडियो बनाथे और किसी के भरोसा नहीं करे संगवारी हो। त आप मन ला भी मैं एक बात बताना चाहत हूँ कि खुद से मेहनत करो यार, एक दिन जरूर रंग लाही। त संगवारी हो, अउ कुछ बात करथन भैया से। त भैया, आप मन के वीडियो ही बनाथव कि अउ कुछ काम बूता करथव आप मन? अब मैं ह तो सबसे पहले बता दऊँ संगवारी हो कि पहली तो एकदम वीडियो ही बनावा बहुत पहली। अब ओकर बाद जो है घर से भी बहुत सुने हवा, गांव से भी सुने हवा, का का पागलपंथी असन करत रहिथे कहिके। लेकिन बहुत मुश्किल में जो है अभी थोड़े से घर से सपोर्ट मिलिस हवय। अउ काम धाम के बात रहिस त उतना ज़्यादा काम धाम नहीं करत रहूँ मैं, थोड़ा यही चीज़ में वीडियो लाइन में ध्यान देत रहिथँव, कुछ करना है अपन लाइफ में कहिके। अउ बहुत साथ सपोर्ट मतलब रहा पहली मोर, लेकिन अचानक से ना नहीं मिलिस ना साथ सपोर्ट, त भई गे छूट गए। ओकर बाद ये अकेले बनात हँव संगवारी हो, थोड़ा अलग कंटेंट पकड़ के, डबल तिबर रोल वाले। हाँ। त भैया, जैसे कि आप मन के इंस्टाग्राम में 38 से 39 हजार फॉलोअर हवय, त आप मन ह कैसे अपन एक अलग कंटेंट पकड़ के चार से पांच रोल आप मन निभाथव, जैसे कि अपन हो गए भाऊ के हो गए, लेडीज के हो गए, बहनी के हो गए, अउ अपन बोले जाथे संगवारी हो, अपन वाइफ के भी रोल भैया निभाथे। त आओ भैया पूछथन कुछ कुछ, और आज के बात संगवारी हो, आप मन बने रहा, आप मन ला बतावत हन। त भैया पूछत हन। त संगवारी हो, हमार छत्तीसगढ़ में तो हे बहुत सारा आप मन कॉमेडियन मन ला देखे हवा, बड़े बड़े जो है नितेश कॉमेडियन है, अमलेश नागेश है, और बहुत सारा कॉमेडियन है। त उनकर जोन है शूटिंग जोन है अलग अलग एंगल से होथे। त मैं तो बहुत पहले अब छोड़ दे रहे हूँ बना के, अब फिर से मोला नया कुछ करना है, फिर से आए हूँ, त मैं बोले कि कुछ अलग टाइप के थोड़ा बनाना है इधर। त वही जेन अलग अलग एंगल से शूट करथे, त ओकर बारे में जो है मैं बहुत दिन ले एडिटिंग सीखे हूँ कि एक में ही मोला जोड़ के बनाना है। काबर हमार इंडिया में हमार बनाथे, बाहर में हमार, लेकिन हमार सीजी में नहीं बनात रहिस, त वो चीज़ ला मैं थोड़ा से नया करे हूँ। एक ही मैं एकदम सेम सेम मैं जो है वीडियो ला जोड़ के बनात गए कॉमेडी ला। और धीरे धीरे अकचका गए आदमी मन थोड़े से, कैसे टाइप के सेम सेम जुड़े हे, सेम सेम आदमी एक ऐसे टाइप के, तो थोड़े से एक बार ले दो बार, दो बार ले तीन बार देखा आदमी मन, तो वही में थोड़ा चलत गइस मोर वीडियो। हाँ, तो मिलियन मन में ऐसे भगत गइस। तो जैसे कि संगवारी हो, भाई ह बताइस हवय कि अपन राज के बारे में ऐसे ऐसे वीडियो बनाए हो कहिके। त आप मन ह इसने मेहनत करो संगवारी हो, काबर के मेहनत के फल ह हमेशा मीठा ही रहिथे। त मेहनत करे ल मत छोड़ो यार, आप मन ह कर करके यार, मतलब अपन कुछ अलग से कंटेंट पकड़ के अपन एक नाम बनाइस संगवारी हो, है ना, अपन कवर्धा के नाम रोशन करना चाहत हे। भाई के यूट्यूब चैनल हवय ओपी सिंह एक्टर करके, ओमा भाई अभी शॉर्ट वीडियो डालत हे, काबर के अभी एकर चैनल में थोड़ा प्रॉब्लम चलत संगवारी हो। हाँ, लेकिन आगे चल के जो है मैं कंटिन्यू मेहनत करहूँ, लॉन्ग बनाहूँ, लेकिन अभी जो है जेन ह चलत हे तेने में ध्यान देता हूँ, इंस्टा फेसबुक यही में चलत संगवारी हो। तो आप मन के मया दुलार बढ़िया रही तो यूट्यूब में भी बनाहूँ आगे चल के। अउ इंस्टाग्राम में, फेसबुक में सब सेम वही नाम है संगवारी हो। वही छः सात वीडियो मिलियन में भगे संगवारी हो। आप मन एक बार इंस्टाग्राम में सर्च मार के देख सकत हो। और जैसे कि भाई आप मन के अर्निंग वर्निंग के बारे में हमर ऑडियंस मन ला कुछ बताना चाहत हो? तो संगवारी हो, मैं बता दऊँ कि इंस्टा उंस्टा से तो यार अभी कुछ यह नहीं होवत हे, लेकिन आगे चल के होहय जरूर। ऑप्शन उपशन आगे रहिस बीच में बोनस वोनस के, लेकिन हट गिस हवय। और बात रहिस फेसबुक के, त फेसबुक के मोर प्रोफाइल हवय, तो प्रोफाइल से मोर अभी तो नहीं होवत हे, लेकिन थोड़ा बहुत अउ मेहनत करे ल पड़ी तब हो जाही ओमा। और पेज हवय, त पेज में होथे यार, त ओमा डॉलर वॉलर नहीं बन पाथे ज़्यादा, तभी एक दो बार उसे निकल गया हवय थोड़ा बहुत, है ना। और यूट्यूब चैनल में होतिस, लेकिन अभी ओमा मेहनत नहीं करे हूँ, तो आगे चल के जरूर मेहनत करहूँ। तो वही बात है कि अभी मतलब नहीं होवत हे कहिदे, नहीं के बराबर। हाँ, नहीं होवत हे अर्निंग बोले जाए तो बस यही है। लेकिन आगे चल के होही जरूर आप मन के मया दुलार से इसने। त संगवारी हो, कितना अच्छा बात बोलिस हवय हमर बड़े भैया ओपी भाई ह, हैं? और ए भाई के साथ तो हमर लगभग 2 साल से संपर्क है संगवारी हो। हाँ, वीडियो बनात रहिथन संगवारी हो, ऐसे वाले बात नहीं है, रील उल हमन पहचान के ही है। वो अपन कॉमेडी लाइन के बारे में कुछ कुछ बताओ हमला अउ संगवारी मन ला। ये भैया से हमन पूछथन, त भैया आप मन बताना चाहत हव का? तो संगवारी हो, मैं बता दऊँ कि भाऊ के रोल ला मैं कैसे टाइप लाए हवं। अब मैं फर्स्ट आता है वीडियो लाइन में, तो मैं कुछ नया टाइप के जो है रोल लाहूँ अपन, ऐसे ही ना लाए हवं। तो थोड़ा साउथ उथ के मैं अक्सर मैं वीडियो देखत रहता हूँ, साउथ के जेन है वो चीज़ ला लाए हैं, लेकिन लैंग्वेज ला थोड़ा से मैं ना अलग अलग चीज़ के पकड़े हवं। मैं तमिल के पकड़े हैं थोड़ा से, थोड़ा से मराठी भाषा पकड़े हैं थोड़ा सीजी, अब वही सब चीज़ें तबे वही ले सब पसंद करथे आदमी मन। संगवारी हो, भाऊ के हमन फेमस डायलॉग ला सुनने वाला हवन, ए भाई सुनाही हमला। त भाई आप मन के जेन मिलियन म गे हे तेने वाले सुनाहा अच्छा डायलॉग ला। संगवारी हो, मोर जेन है डायलॉग ये प्रकार से हवय, "ओए छत्तीसगढ़ का टूरी टाई लोग, जमाइला साला, तुम लोग करिया करिया खसमांडू टूरा का थोथना को निहारोगे, लेकिन अपुन का थोथना को नहीं निहारोगे। साला, तुम लोगों से अपुन भक्कम प्यार करता रे, लेकिन तुम लोग अपुन का फीलिंग को नको समझता। जमाइला रेमटी टूरी टारी लोग।" तो बस यही प्रकार से थोड़ा हवय। आप मन देख सकता संगवारी हो, कितना बड़ा हमारे लिए भाई है मनोरंजन करिस हवय, जेन अपन डायलॉग ला सुनाइस हवय, मस्त फेमस अउ वायरल। संगवारी हो, आप मन ला थोड़ा सा मैं अउ बता दऊँ कि बहुत सारा लड़की मन जो है मोर बात ला दिल से ले लेथे, जान रहे कि हाँ सहीच में धमकी दे टाइप किया करत का, तो नहीं, सहीच में हमन नहीं देवन का, इंटरटेनमेंट बर बस बनाथन, मनोरंजन बना आप मन बर ही कॉमेडी के रूप में, ऐसे नहीं कि हमन तुमला धमकी देथन, बस हंसवाए बर या करथन, तो दिल से मत ले करव, है ना। त भाऊ एक आठ हमर ऑडियंस मन ला अउ बेहतरीन वाले जेन हवय तोर फेमस एकदम मिलियन म गे हवय तेन वाले ना अच्छा वाले अउ डायलॉग सुना दे संगवारी मन ला भाऊ। तो संगवारी हो, मोर जो है दूसरा डायलॉग ये प्रकार से हवय, "ओए छत्तीसगढ़ का टूरी टाई लोग, अपुन ये प्यार मोहब्बत, टूरी टारी, डौकी चक्कर इसमें सूट नहीं करता रे।" त मोर बगल में, अगल बगल में कलुआ भलुआ रहिस, तेन मन कहिथे, "भाऊ, मैं सूट करता, मैं सूट करता।" त फिर मैं सूट पुकार देथंव ऐसे करके। तब वो मन कहिथे, मैं कहिथंव, "अरे, अपुन भी थोड़ा बहुत सूट करता रे, ऐसा बात नहीं है," ऐसे कहिथे। तो बस ऐसे कुछ रहिस हवय, जेन थोड़ा से चलिस हू है। एकर वीडियो अच्छा अच्छा चलिस हवय संगवारी हो, अउ आपो मन के जब दया मया हवय त संगवारी हो, ए भाऊ के जे रोल हवय तेन ह हमला बहुत एकदम दिल से बहुत अच्छा लगिस हवय। त हमू मन भाई ल बोलत हन कि अउ एक आठ डायलॉग सुना देवा कहिके, त भाऊ सुना दे थोड़ा संगवारी मन। त संगवारी हो, मोर तीसरा डायलॉग ये प्रकार से है कि मोर अगल बगल में कलुआ भलुआ रहिथे दू झन बॉडीगार्ड, अउ मैं ह भाऊ रहिथंव, त उहू मन रहिथे, त उमन ला मैं ह कहिथंव ये प्रकार से, थोड़ा माइक ला पकड़बे भाई, है ना? अरे कलुआ, अरे भलुआ। हाँ भाऊ, हाँ भाऊ। अपुन कैसा दिखता रे बाबा? अरे भाऊ, ते तो एकदम हीरो माफिक दिखथस यार। अरे thank you रे, thank you. तू काई को नहीं बोला रे, काई को नहीं बोला रे? हाँ, दिखथस तो। ते काई मच्छर जैसा घुन घुन करता रे बाबा, हैं? अपुन को हीरो बोलना मांगता रे, हीरो। अरे thank you रे, thank you. देख सकता संगवारी हो। संगवारी हो। ऐसे ए प्रकार के भाई के डायलॉग है, एकदम पंच डायलॉग है यार, जेन में आनंद आ जाथे। वो बहुत मस्त मस्त कॉमेडी करथे भाई ह। खुद हमन एकर बहुत ज्यादा फैन हन संगवारी हो, काबर के हमर गांव तीर के भाई है और हमर जस्ट आथन त हमला ज्यादा टाइम नहीं लगे, आधा घंटा के रोड हवय संगवारी हो। जैसे कि आप मन भी आना चाहत हो एक कॉमेडियन से मिले बर, त मात्र कवर्धा से वही एकर गांव हवय लगभग 25 किलोमीटर और मुंगेली से पड़ही वही 25 किलोमीटर। त आप मन भी आ सकत हो संगवारी हो और भाऊ से मिल सकत हो, है ना। एकर आर्थिक स्थिति अभी कैसे है, का है तेला, और मया दुलार देहा संगवारी हो अपन छोटे भाई ला, कवर्धा के टूरा हन हमन ह। त पूछथन आओ भाई के बारे में कुछ, त भाई कुछ कुछ आओ थोड़ा बहुत इन्फॉर्मेशन अपन बारे में। संगवारी हो, मैं बता दें यार कि जौन भी वीडियो वीडियो बनाथे त गांव घर में ज़्यादातर समझ नहीं पाए कोई। अगर कोई मेहनत करना है ना, बढ़िया से करे करो, अंते तंते कोखरो बात मानना नहीं हवय। अगर वीडियो लाइन में अगर कोई करना चाहत हो या करत हो तो ठीक है, ध्यान नहीं देना है, काबर के गांव घर में ये चीज ला समझबे नहीं करे वीडियो लाइन, लेकिन आगे चल के समझ जाथे। कब समझही? जब तक सक्सेस हो जाबे, अर्निंग आहे, तब जाके समझही, स्टार्टिंग में नहीं आता। इसलिए महूँ बहुत ज्यादा जो है सुने हवं भाई, ऐसे बात। शुरू शुरू में सुनत सब हन, सुनत भी है। तुम्हार बर कैसे करबे, हंसवाए बर। हाँ। सुनत भी है ना। शुरू शुरू में सब हंसथे संगवारी हो, लेकिन अपन मेहनत लेकिन आगे चल के नहीं हंसथे, आगे चल के ना थोड़ा से गर्व भी करही। हाँ। जब तुहां सक्सेस हो जाबे त, है ना, तो थोड़ा बहुत अभी ऐसे कमात उमात नहीं है संगवारी हो ज्यादा, लेकिन जो है थोड़ा सा हल्का फुल्का चल गया वीडियो, थोड़ा सपोर्ट मिलाथे कि बना इसे टाइप के घर से। संगवारी हो, हमन तो भाई संग गोठ बात करे हवन। भाई के कौन से बात ह अच्छा लगिस हवय, तेला कमेंट बॉक्स में जाके बिल्कुल कमेंट में बताहा संगवारी हो। अउ आप मन बर मैं ऐसने नवा नवा इंटरव्यू लात रहूँ संगवारी हो, सब कलाकार में जा जाके। अउ भाई महूँ बहुत मेहनत करहूँ यार, अतका बात मोला यही भाई सिखाइस हवय मोला। विजय भाई सपोर्ट जरूर करहूँ। अउ हाँ, कुछ भी जैसे प्रॉब्लम होथे तो वो चीज हमन एक दूसर से बात करके इसे शेयर करत रहिथन, सेटिंग वेटिंग कुछ भी वीडियो के एडिटिंग वेडिटिंग, हर चीज सपोर्ट करत रहिथन एक दूसर ले संगवारी। अउ संगवारी हो, यही भाई हवय जेन मोर कहे जाए त गुरु भी है, मोर भाई है, मोर दोस्त है, सब चीज है। एकरे से ही मैं सब चीज सीखे हूँ संगवारी हो। ये भाई है मोला एडिटिंग के बारे में, कैमरा एंगल के बारे में, अउ यहाँ तक के बहुत कुछ बताइस हवय संगवारी हो। एकरे जेन गुरु ज्ञान है, जेन मैं आज अपन यूट्यूब चैनल स्टार्टिंग करे हवं, अउ आप मन के बीच में एक आए के एक हल्का से छोटे से मैं जगह बनाए हवं संगवारी हो, त मोला बिल्कुल सपोर्ट देहा। त देख लो संगवारी हो, इतना मेहनत करत हे भाई है, आप मन भी कर सकत हो यार। मेहनत ही एक दिन रंग लाथे संगवारी हो। हाँ, मेहनत करत रहिबे त एक दिन जरूर रंग लाथे, कुछ भी चीज में होए। हाँ। चाहे ब्लॉगिंग में कर, चाहे कॉमेडी में कर, वो आप मन ऊपर डिपेंड करथे संगवारी हो कि आप मन ला कामा, कौन से चीज में इसे मेहनत करना है। त भाई, आप मन ह हमर लिए इतना बहुमूल्य समय निकाले हवा, एखर लिए धन्यवाद। अरे, आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद भाई, जोन ही अतका दूर ले आप मन आया। ज्यादा दूर तो नहीं है, लेकिन अतका दूर ह बहुत बड़े चीज है, जेन आप मन आया हो। त आप मन के मया दुलार मिलिस हवय, संगवारी मन के मया दुलार मिलिस हे, त हमन आज ये चीज म आए हन, त आप मन बर ही टाइम नहीं निकालबो जैसे, त फिर कोई मतलब के नहीं होइस, है ना? नहीं, सही बात है। जेला भी संगवारी हो आना है, त बिंदास आ सकत हो, मस्त गोठियाबो, बात करबो, है ना, सब। त संगवारी हो, भाई संग गोठ बात करे हन, त बहुत ही अच्छा लगिस हवय। अउ आप मन ला कैसे लगिस हे, आप मन बताहू संगवारी हो। अउ ये वीडियो ह मोर चैनल म आही संगवारी हो, KWD CG interview नाम से मोर चैनल ह, सब्सक्राइब कर ले संगवारी हो। हाँ, सब्सक्राइब कर लू, लाइक कर दू, सपोर्ट करू, मस्त शेयर करू संगवारी हो। अउ संगवारी हो, एक राज के बात आपो मन ला बतात हव, महूँ एक कॉमेडियन रहेंव संगवारी हो, अउ अभी भी हवं, लगभग मोर वो चैनल म 400 कुछ अइसने सब्सक्राइबर हवय। हाँ, त भाई सपोर्ट करिहा, कॉमेडी वीडियो हू बनात रहिथे, अउ ये इंटरव्यू वीडियो बर अलग चैनल बनाए हवं, त ये म पेवर इंटरव्यू ब्लॉग ऐसे कुछ आत रही। हाँ, त ओमा, वो चैनल ह मोर संगवारी हो, विजय सीजी एक्टर करके हवय संगवारी हो। त ओहू चैनल ला सब्सक्राइब कर ले हव, घंटो ल दबा दे हव संगवारी हो। त फिर विदा लेथन बड़े भैया से। जय जोहार, जय छत्तीसगढ़।